वरी ॿियो भेरो अव्हांखे मुबारकबाद ॾियां थो, बिलख़ुसूस जेके हिते दोस्त मौजूदु आहिनि ऐं उन्हनि खे सलाम पेश कयां थो त हेतिरो टाइम हिन हिकु जॻह ते वेही ॿुधो अथऊं ऐं आख़िरी किताब ताईं वेठा आहिनि त हिननि में यकीनन हिकिड़ो तंज़ीमी असर बि आहे, तंज़ीमी जज़्बो बि आहे। हीअ अलहदा शइ आहे त को कंहिंसां सलाहियल आयो आहे, को कंहिंसां सलाहियल आयो आहे, अकेलो कोई उथी नथो सघे त आख़िर जेकॾहिं मां उथां बि त मां वञा छा ते, जीअं पीर चयो मां कॾहिं बि हलियो वञा पर मुख़्तियारे करे वेठो। सो बहरहाल हक़ीक़त ॻाल्हि इहा ई आहे त हमेशह असां सां इहा ई तादी थींदी आहे, सभु पंहिंजो ॻाल्हियूं ॿुधाए वञनि पर असांजो दर्द सूर को ॿुधण वारो वञी को वरल बचंदो आहे जंहिंखे सुवारी न हूंदी आहे। सो ॻाल्हि असुल इहा ई आहे त तमामु दोस्तनि अॼु बहितरीनु ॻाल्हायो आहे। हक़ीक़त ॻाल्हि इहा आहे त हर हिकु दोस्त पंहिंजे दिलि सां ॻाल्हायो आहे ऐं कंहिं बि हिते जेको आहे राय या अहिड़ी को मुनाफ़िक़त वारो हिकिड़ो मूंखे जुमिलो नज़र कंहिं दोस्त में न आयो आहे। हर हिकु जंहिं बि दिलि जी बरां सां आयो आहे, का ॾुख में, का तकलीफ़ में, का जेको आहे सो असांखे सलाह मशवरे में, पर ॾेई सभु शयूं तमामु बहितरीनु विया आहिनि। ॿ टिनि माण्हुनि तमामु बहितरीनु तजुर्बो ऐं सालिम ख़ान उथी वियो आहे। हमेशह जेको आहे सो इहो हिनखे चवंदो त ॿीहर आख़िर में ॻाल्हाए त इहा सज़ा त हुजे त एतिरो टाइम वेठो हुजे, न त पहिरियों ॻाल्हाए उथी हली वेंदो। सालिम ख़ान सुठियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि। पीर साईं तमामु हिकिड़ो जम अंदाज़ ऐं हिकिड़ी पंहिंजी तजुर्बे जे हिसाब सां ॻाल्हायो आहे। या मतिलबु कंहिंजा नाला खणा, साईं ममताज़ वधो, साईं ममताज़ चाचर बि तमामु सुठो ॻाल्हायो, साईं असांजे अमाला ख़ान हिकिड़ी सुठी जेको आहे सो ॻाल्हियूं कयूं। उमा साईं जुमन उथी वियो ऐं बिलख़ुसूस जेको आहे साईं इम्तियाज़ ख़ान लुंड साहिब खे हिकिड़ी गुज़ारिश कंदुसि, साईं सही ॻाल्हि कई त बाबा तोखे पियो कहिड़ा सिंध जो सदर बि तूं वेठो आहे, हीअ वर्किंग कमेटी बि तो वटि वेठी आहे, पर पोइ तूं छो जेको आहे सो चवीं थो त आउं हुननि जे लाइ कमेटी जोड़ियां या दोस्तनि सां ॻाल्हाइनि। त आउं थोरो नंढो मिसाल ॾींदो त असांजे ज़िले सां तालुक़ु शहीद अला बख़्श सुमरो जेको आहे पंहिंजो वज़ीर आला हो पुराणे दौर जो, पोइ हुनजो हिकिड़ो तमामु गहरो दोस्त हूंदो हो। उनखे चयईं आउं तो वटि मानी खाइण ईंदुसि, पर ॻाल्हि इहा ई आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मां हूंदुसि, मूंसां हिकिड़ो ड्राइवर हूंदो, वधि में वधि हिकिड़ो मूंसां को PS हूंदो या तॾहिं CM जेके हूंदा त हेॾो प्रोटोकॉल कोन खणंदा हुया। त पर कॾहिं बि का तकलीफ़ न कजांइ मानीअ जी, एॾे वॾे प्रोग्राम में तकलीफ़ न कजांइ, ऐं ईंदुसि जेको आहे सो पंहिंजो सिर्फ़ु ॿिनि माण्हुनि सां। चईंदे भली हलिया अचो, कॾहिं ईंदो हुन डेट ॾींहुं। उनजे दोस्त छा कयो त 50 माण्हुनि जी टेबल लॻाई हुन मानीअ जी। हू जॾहिं अचे उताक में वेठो, हुन दस्तरखान लॻायो, पर 50 माण्हुनि जो माना पूरी मानी में जेको लॻाई, हुनखे चयो उथो चए मानी खाओ। पोइ जॾहिं हू हुते अची वियो त हुन हैरान थी चए माण्हू असां त कुल 3 ॼणा आहियूं ऐं तव्हां जेको आहे एॾी मानी लॻाई आहे। हा साईं, मां को शहीद अला बख़्श जी मानी त कोन लॻाई आहे, मूं त जेको आहे सो CM जी मानी लॻाई आहे। मूं वटि जेको आहे सो CM आयो आहे, मां अला बख़्श जेको आहे सो सुमरे जी मानी न लॻाई आहे। हुन जो चवण जो मक़सदु हो त मूं वटि CM सिंध आयो आहे, मे बी उन वटि को नालो ॿियो हुजे मथां माज़रत सां, त CM आयो आहे त मूंखे CM जे स्टेटस जो, हुनजे प्रोटोकॉल जो मान रखिणो आहे, हुननि जो ख़्यालु रखिणो आहे। मूंखे मानी तव्हां भली 2 माण्हू खाओ, पर मूंखे दस्तरखान जेको लॻाइणो आहे उहो CM जे प्रोटोकॉल जो लॻाइणो आहे। त साईं सभु तव्हां दोस्तनि मूंखे ॻाल्हियूं वणनि थियूं, पर जॾहिं आउं सिंध जो सदर हुजां ऐं सिंध जा सभु उस्ताद मूं ते जेको एतमाद कनि ऐं सभु चवनि त हीअ असांजे सिंध जो सदर आहे, त मूंखे नज़र, मूंखे सोच, मूंखे जेको आहे उहो ख़्यालु रखिणो आहे त मुंहिंजो हिकिड़ो माण्हू जेको आहे हीअ ग़ुलाम रसूल, पर हीअ सिंध जे सदर जो प्रोटोकॉल आहे, हीअ सिंध जे सदर जी सोच आहे, हीअ सिंध जे सदर जी जेको आहे ॻाल्हि आहे त मुंहिंजो हिकिड़ो बि जेको आहे सो चूंडियल उहिदेदार जेको आहे उहो मुंहिंजे हिन इजलास खां, अहिड़े प्रोग्राम खां ॿाहिरि अकेलो जेको आहे सो न फिरे। घर जे अंदरि जेकॾहिं कंहिं माण्हूअ खे 5 औलाद में 5 पुट आहिनि, यकीनन 4 पढ़िया लिखिया आहिनि, तमामु जेको आहे उहो काराइता माण्हू आहिनि, हिकिड़ो छोकिरो रोल थी पियो, न पढ़ियो न कंहिं कम जो थियो, उनखे घरां कढी न छॾींदो, तंबीअ ज़रूरु कंदो, ॿियनि जे भेट में हुनखे ॻाल्हाईंदो बि ज़रूरु, सभु शइ कंदो, पर हू चाहींदो त मन न मन मुंहिंजो छोकिरो सुधरी पए।
मन न मन जेको मुंहिंजो छोकिरो सिधी पए त ताके घटि में घटि पोयों मूंखे इहा माण्हू मुंहिंजे ओड़े पाड़े में मयार न ॾियनि त फलाणे जो पुटु जेको हिकिड़ो सो ख़राबु थी पियो आहे। त साईं मुंहिंजी गुज़ारिश इहा आहे, मूंखे यकीनन हिते वॾो अंग वर्किंग कमेटी में दोस्तनि जो आयो आहे ऐं तमामु बहितरीनु ॻाल्हियूं कयूं अथऊं। मूंखे तकलीफ़ इहा थी थिए जो उन्हनि खे उस्तादनि चूंडियो आहे, उन्हनि खे मैंडेट ॾिनो आहे, उस्तादनि पंहिंजे हक़नि जे हासिलात लाइ उन्हनि खे मैंडेट ॾिनो आहे, हेॾी इज़त बख़्शी आहे। हू पंहिंजी इज़त 10 दफ़ा वञे उनजो मूंखे गम न आहे, पर उस्तादनि जे मैंडेट जी तोहिन थी रही आहे। पेटेल जे तंज़ीम जे अंदरि जेको आहे हिकिड़ो वॾो जेको आहे खाल पैदा थी रहियो आहे। तमामु हिकिड़ा इलाही असांजा दोस्त उहे उस्ताद जे मैंडेट जी तोहिन करे रहिया आहिनि ऐं नथो बर्दाश्त करणु घुरां त कंहिं प्राइमरी उस्ताद जे वोट जी ईअं तोहिन थिए। ऐं चवां थो त उहे इदारे जे अंदरि बाक़ी पेटेल जे आइन ते अमल थियणु खपे। ऐं इहा शइ मूं हिन वक़्त ताईं ॾिठी पए, मूं हर स्पीच में पंहिंजे में गुज़ारिश कई त दोस्तो मोटी चो जेकॾहिं कंहिं माण्हूअ ॾे को अहिड़ो ॾोह हूंदो आहे, कंहिंजी ग़लती हूंदी आहे, उनखे बि 4 माण्हू 4 चङा वेही सुलझाईंदा आहिनि त बाबा आख़िर हुनजो तुंहिंजे हिसाब किताब आहे इहो हिनखे ॾे। पर आऊं हिन ऐवान खां चवां थो, वॾे वाक़े अॻु में चयो आहे त मुंहिंजा दोस्तो जेकॾहिं तव्हांखे रिकाउंट जे लाइ एप्लीकेशन ॾिनी आहे त उहा डायरेक्टर इंडस्ट्रीज़ खे ॾिनी आहे, न कि ग़ुलाम रसूल खे या मरकज़ी काबीना खे ॾिनी आहे। जेकॾहिं तव्हांजी रिकाउंटिंग जो अमल या रिकाउंट नथो कराए त डायरेक्टर इंडस्ट्रीज़ नथो कराए, उन में तंज़ीम जो कोड न आहे, मरकज़ी काबीना कोड न आहे। जेकॾहिं मूंखे सर्टिफिकेट ॾिनो आहे त मूं कोर्ट जे ऑर्डर ते उन डायरेक्टर मूंखे सर्टिफिकेट कमाए ॾिनो आहे, मूंखे चार्ज उन डायरेक्टर जे पंहिंजो थ्रू मूंखे मिली आहे ऐं उन पेटेल ऑफ सिंध जे सदारत जे मनसब ते वेठो आहियां। मूंखे अथॉरिटी आहे, जेका अथॉरिटी सिर्फ़ु मूंखे न आहे पर उहो मुंहिंजी नोटिफिकेशन उन में कापी जेका लिखियलु आहे त एडिशनल रजिस्ट्रार हाई कोर्ट, डिप्टी डायरेक्टर इंडस्ट्रीज़ हैदराबाद रीजन, डायरेक्टर जेका इंडस्ट्रीज़ जेका पंहिंजी कराची रीजन ऐं सेक्रेटरी कापी टू जेको आहे सेक्रेटरी एजुकेशन, मुंहिंजी सभ खे जेको आहे गवर्नमेंट कापी ॾिनी आहे त हीअ जेका बॉडी आहे उहा इलेक्टेड बॉडी आहे। हीअ उस्तादनि जी बाक़ाइदा जमायत आहे जेका अॻुवानी करे रही आहे। हिन जो असां अहिड़ो लेटर अहिड़ी इंफॉर्मेशन अव्हांखे जेको आहे असां पंहिंजे नाले कयूं था त उस्तादनि जा हीअ जेको आहे अॻुवान आहिनि ऐं हीअ उस्तादनि जे मसइलनि ख़ातिर उन्हनि जो केस जेको आहे सरकार जे कोर्ट में लड़ंदा। त मुंहिंजी वरी बि हीअ गुज़ारिश आहे त आऊं तव्हां सभिनि दोस्तनि जे इन्हनि ॻाल्हियुनि जो मान रखां थो। मूंखे ख़ुशी थी थिए, तव्हां दोस्तनि खे तकलीफ़ थी थिए त तव्हां जेतिरो मैंडेट ॾिनो आहे मूंखे, ऐं वरी बि उहो सदर साहिबु जेको आहे सो पंहिंजो इन्हनि शयुनि खे छो थो रिपीट करे त मां इन तंज़ीमी हवाले सां इहा ज़रूरु मुंहिंजी हिकिड़ी सोच आहे, मुंहिंजी हिकिड़ी तजवीज़ बि आहे ऐं तव्हां खां बि इन शइ जो मशवरो जेको आहे सो कराईंदो त मुंहिंजी ख़्वाहिश आहे, मुंहिंजी तजवीज़ बि आहे हिन ऐवान जे अॻियां ऐं तव्हां खां ई मां हिन जी बि मंज़ूरी वठंदुसि त मां 2 माण्हुनि जे नालनि ते हिकिड़ी कमेटी मुश्तमिल कयां जेकी दोस्त उन्हनि सां राब्तो कनि त बाबा पंहिंजी तंज़ीमी धारा में अचो, ॿाहिरि केॾांहुं बि न वञो, हीअ जेके पाण मुरादा उहिदा रखो था इहे तव्हां उहिदा न कयो। हीअ बि मूंखे जेकॾहिं हीअ ऐवान मूंखे इजाज़त ॾींदो ऐं पंहिंजी तजवीज़ तव्हांजे अॻियां रखां थो त मुंहिंजी हिकिड़ी सोच हुई त मूं हिन 5 माण्हुनि जी जेका कमेटी ठाहियां जेका उन्हनि सां जेका पंहिंजो राब्तो करे त तव्हां मोटी चो इदारनि में वेहो, हिते अचो, जेका बॉडी चूंडिजी आई आहे उन्हीअ खे जेको आहे पंहिंजो लबैक चई ऐं उस्ताद जे काज़ लाइ जेको आहे तव्हां पंहिंजी तजवीज़ ॾियो। मां उन्हीअ में जेको आहे हिकिड़ो मोहतरम असांजो हाजी नाज़र हुसैन निज़ामणी साहिबु, मां उनजो नालो तजवीज़ कयो हो ऐं ॿियो मोहतरम मोहम्मद सालिम ख़ान ज़रदारी साहिबु, टियों जेको आहे साईं असांजो मुमताज़ अली वधो साहिबु ऐं पंहिंजो अलीगुल चांडियो साहिबु ऐं पीर मुज़फ़र हुसैन साहिबु नौशहर फिरोज़ विले सदर। हिननि माण्हुनि ते मुंहिंजी हुई त हिननि माण्हू हुननि सां राब्तो कनि ऐं उनखे चवंदो बाबा तव्हां मोटी चो ऐं पंहिंजे इदारे जे अंदरि तव्हां पंहिंजी
हार खे तस्लीम कयो आहे, उन ते अमल पिया करे तंज़ीम जे हर हुकुम जी जेका पासदारी कयो। हीअ मुंहिंजी हुई त आउं जेको आहे सो पंहिंजो इन तंज़ीमी हवाले सां जेको आहे सो पंहिंजो इन्हनि शयुनि ते इन्हनि दोस्तनि ते मां जेको आहे रखां। ऐं इहा बि मूंखे तव्हां दोस्त जे कॾहिं इजाज़त ॾींदव त आउं शायदि इनखे बि फ्रेम कंदुसि। अचूं था मसइलनि ख़ातिर त मुंहिंजी हिकिड़ी सोच ज़रूरु आहे, काफ़ी दोस्तनि इहा ॻाल्हायो त बाबा जेके असांजा 7 सालनि खां मसइला दरपदर हुआ, काफ़ी सालनि जा मसइला हुया, त हाणे एट ए टाइम साईं अली गुल चवानी तहरीकुनि जे अंदरि वञिबो ज़रूरु आहे, पर जेकॾहिं तहरीकनि में हलणु ॾाढो सवलो आहे ऐं तहरीकनि में वरी ईअं मोटणु उहो बि तंज़ीम जे लाइ जेको हानिकार साबित थींदो आहे। त जहिड़े तरीक़े सां असांजे हिन वक़्तु असीं पंहिंजो कमु कयूं था, साईं शकूर चयो न त जॾहिं भला इहे सभु शयूं अॻु में हुयनि, जॾहिं ॾिठूं त पेपर वर्क हलियो आहे, का शइ अॻे हली आहे, वधी आहे, ऐं हिकिड़ो कमु निकिरे थो त हिकिड़े लिखी करे ऐं सेक्रेटरी जे अंदरि जेको आहे ॾेई आहे त हीअ बाबा असां तंज़ीमनि जा उहिदेदार न आहिनि, मर्कज़ी काबीना हीअ न आहे, हीअ ख़ुदि साख्ता बाडी आहे, हिननि जो कमु न कयो, हिननि खे न रिस्पॉन्स ॾियो। इहो असांजे लाइ कोन चई आया, इहे चई आया त मतां प्राइमरी उस्तादनि जो को मसइलो हल थी वञे ऐं इन्हनि जी ॻाल्हि ठही वञे, इन जे करे प्राइमरी उस्ताद जो मसइलो हल थियणो न आहे। हीअ छो न जेको आहे असांजा सॼी सिंध जा दोस्त सभु सम्झनि था त बाबा जेकॾहिं हिकिड़ो माण्हुनि खे तयारु करे चवे थो अचो त हलूं जेको आहे धरणो कराची वञूं, उते सभु माण्हुनि जी इहा सोच आहे बाबा उस्ताद काद लाइ वञनि था, वारो को बाबा तव्हां बि वञो, गुलासो तव्हां बि वञो, सालिम खान तव्हां बि वञो, साईं अली अहमद तव्हां बि वञो, साईं ममता तव्हां बि वञो। भला हीअ छो नथा ॾिसनि त हीअ उस्ताद काद लाइ हक़ी जेको आहे इलेक्टेड बॉडी जेको आहे चूंडी जी आई आहे, उहो मसइलो हल करे थी। छो न उन्हनि खे चवनि था त हीअ ग़लति कमु था तव्हां कयो, त तव्हां उस्तादनि जे कम में रुखणो था पैदा कयो ऐं तव्हां जेको आहे सरकार खे लिखी था ॾियो पिया, माण्हुनि खे चवनि था हीअ सरकार जी बी टीम आहे, ऐं चवां थो सरकार जी बी टीम हीअ ई आहे। हीअ अलाह रसूल जो हिकिड़ो फरमान आहे त जेको इंसानु ॿिए जे लाइ खर खोटींदो त अलाह साईं उनखे उन वक़्त में त सज़ा ॾींदो ई ॾींदो मशर में, पर हिन जहान में बि ख्वार ख़राबु कंदो। ऐं तव्हां दोस्तनि खे ॿुधाए थो छॾियां, असांजो ईमान आहे त असां उस्तादनि जी ख़िदमत जो जज़्बो बि रखूं था ऐं असांखे दिलि में इहा रब साईं कुवत बि ॾे, हिमत बि ॾे त असां कुझु न कुझु प्राइमरी उस्तादनि खे वठी ॾियूं। पर तव्हांखे इहा ॾेखारींदासीं, भली जेकॾहिं असांजे विढ़ण जे बावजूदि कुझु बि न मिलियो, पर इहे माण्हू जेके ॿार आहिनि ख़ुदा उन्हनि खे हिन ई जहान में जेको आहे ख्वार ख़राबु कंदो ऐं हिन उस्तादनि प्राइमरी जो जेको आहे बदिलो वठंदो। हिकिड़ो मंतक आहे, सही थो चए साईं ममता, तकलीफ़ थींदी, हेॾी स्ट्रगल सां ज़िलो कटी आयो आहे, मूंखे ख़बर आहे त उते छा न त प्रेशर हो, मूंखे ख़बर आहे त केॾा सियासी माण्हुनि जा उते जेको आहे तमामु वधि में जेको आहे हिकिड़ो प्रेशर हुयो, उनजे बावजूदि कटी आयो आहे। पर जे उन खां पोइ हिकिड़ो माण्हू हथ राधो चवंदो फलाणो सत टीरो सत, यकीननि तकलीफ़ थींदी, यकीननि तकलीफ़ थींदी। ठीकु आहे, उन्हनि जे दोस्तनि जे ज़हन में छा ॻाल्हि आहे, असांजो प्यारो दोस्त आहे साईं सिकंदर विर्कवी साहिबु, असां उनखे बि चयो आहे त बाबा तोखे हर हुकुम पंहिंजे ज़िले सदर जो जेको आहे सो उहो तोखे लबे कमु खपे। तोखे जेका तजवीज़ आहे, तव्हां सां जेको प्रॉब्लम आहे, तव्हां पंहिंजो लिखत में ज़िले सदर खे नोट कराए ॾेई अचो, न करे उनजे बावजूदि उन खां मथां डिवीज़न वेठी आहे, न थी करे तव्हां उहा शइ लिखत में असां मर्कज़ खे ॾेई छॾियो, असां पुछाणो कंदासीं हुनजो त छा आहे। पर ज़िले जो सदर जेको आहे रेस्पेक्ट हुनजी आहे, यकीननि कंहिं ॻाल्हि ते हुननि जो पाण असां सां इतफ़ाक़ बि कयो आहे ऐं हुन एग्री बि कयो आहे, दादा मुंहिंजो क़ाबिल एतिराम सदर साहिबु आहे। ऐं उन सां गॾोगॾु कुझु जीअं साईं चयो न त जेकॾहिं अलाह न करे हर माण्हू जे घर में इहे शयूं थियूं आहिनि त मुंहिंजी अम्मा जो इंतकाल थी वियो, मुंहिंजे पुट जो इंतकाल थी वियो, औलाद सभु कंहिंखे प्यारी हूंदी आहे, सभु प्यारी हूंदी आहे, पर के ॿीं माण्हूअ खे इहो महसूसु थींदो आहे त मूंखे हेॾो मां सॾु करे थी पई, वेठो हूंदो वेठो चवंदो यार मुंहिंजो छोकिरो पहुतो मूंखे त हेॾा सॾु थो करे, ऐं पंहिंजे घर में उहो चवंदो आहे त मां हिते वेठो हुउमि पर मां त ईअं ॾिठो अम्मा मूंखे सॾु कयो, हालांकि सॾु न कयो आहे। इहो उन सां एतिरो लॻाव हूंदो आहे
उहो एतिरो जेको उन सां माण्हू डीप वियल हूंदो आहे त उनजो तसवर उनजो ख़्यालु ज़हन मां आसानी सां न निकिरंदो आहे। त जेकॾहिं जेके दोस्त असांजा 5-7 साल पाण ख़ुदि साख्ता जेको आहे सो सदर सॾाईंदा रहिया, के जेको आहे उन चूंडियल बाडियुनि में जेको आहे सो उहिदनि ते रहिया, ज़ाहिर आहे उहो 7 सालनि जो असरु जेको आहे उहो 2 महीननि जे अंदरि न वेंदो, यकीननि न वेंदो। उहो अञा चवंदा हूंदा हाणे छा कयूं, असां जॾहिं मरकज़ी जनरल सेक्रेटरी हुआसीं, के चवंदा असां अॻे मरकज़ी सदर हुआसीं, बाबा कॾहिं हुआसीं वरी महिनत कजो, त यकीननि हुन वटि अञा नथो वञे। पर इहो कंहिंखे को असांजो सीनियर दोस्त खे सलाह ॾे त बाबा इहो आहिस्ते आहिस्ते तव्हां वटि भूत हटी वेंदो ऐं तव्हां पंहिंजे कमकार सां लॻी वञो, तंज़ीमी कम में लॻी वञो, दोस्तनि सां खुलो खुलाए मिलाए हलो। काफ़ी जेको हुन में दोस्त बि एक्टिव आहिनि। असां जेकॾहिं हीअं वर्किंग कमेटीअ में अॼु हिते गॾु हुजनि हा, शायदि का असां जवाबदारी हुनजे मथां रखूं हा त बाबा तव्हां असां सां गॾिजी करे हलो, कंहिं शयुनि में तव्हांखे नॉलेज आहे, तव्हां असां हाली जेको आहे सहकार कयो। त जेकॾहिं ईअं असीं कंदासीं त मुंहिंजो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उन्हनि दोस्तनि खे वरी वरी जेको आहे सो चवण जो मक़सदु इहो आहे त तंज़ीम असांजी मज़बूत रहे, उहा तंज़ीम असांजी मज़बूत रहे। अॼु ग़ुलाम रसूल आहे, सुभाणे को ॿियो दोस्त हूंदो असांजो, सुभाणे मुमताज़ वधो अची सघे थो, अलीमन मंगण अची सघे थो, असांजो पीर मुज़फ़र अची सघे थो। त यकीननि हिकिड़ी तंज़ीम मज़बूत हूंदी त प्राइमरी उस्ताद मज़बूत हूंदो, हीउ इदारो मज़बूत हूंदो। असांजी सिर्फ़ु सिर्फ़ु गुज़ारिश इहा आहे ऐं इनशाअल्लाह असां इन सभिनि शयुनि जे बावजूदि वक़्तु वियो न आहे, असां ज़रूरु इहो अमल बि कंदासीं, यकीननि इहो अमल कंदासीं। तकलीफ़ हाणे खां पोइ अञा वधीक उन्हनि खे पोइ दोस्तनि खे ईंदी जॾहिं हिकिड़ो ज़िलो असांजे सॾ मर्कज़ ते न अचे, डिवीज़न मर्कज़ सॾ ते न अचे, यकीननि त जेको आहे सो माण्हू मर्कज़ उहो माण्हू रखंदो जेको हुनजे सॾ में पोइ ईंदो। पोइ चवनि त तंहिंखे चवणी हीउ गैर क़ानूनी अमल कयो वियो आहे, उहो असांजो गैर क़ानूनी अमल पोइ न थींदो। असां सिर्फ़ु इहे जवाब जा ख़तमु करण ख़ातिर इहे शयूं कयूं था। असांजे लाइ क़ाबिल एतिराम आहिनि, अलाह हुननि खे सिहत ॾे, तंदुरुस्ती ॾे। पर मुंहिंजी वरी गुज़ारिश आहे त बाबा तव्हां मोटी अचो। मां पाण वियो आहियां, साईं सिकंदर साहिब वटि वियो आहियां, वर्किंग कमेटी लाइ ॿुधाइण वियो आहियां, मूंसां हुननि जी ॻाल्हि ॿोल बि थी आहे, फ़ोन ते ॻाल्हि ॿोल थी, न मिली सघियासीं। ईअं बि कोन्हे जिते मिलंदा हूंदा त वॾे जेको आहे पुरजोश सां मिलंदा आहिनि, पर अञा उन्हनि खे उहे अंसर जेके तंज़ीम दुश्मन माण्हू आहिनि उहे अञा उन्हनि खे खणी बीठा त न तव्हां जेको आहे हेॾी लेवल जा माण्हू, तव्हां कीअं हाणे वर्किंग कमेटीअ में सदाईं मथे वेंदा हाणे हेठि में। सो मुंहिंजो सिर्फ़ु सिर्फ़ु चवण जो मक़सदु इहो आहे त बाबा तंज़ीम खे असां मज़बूत कयूं। असांजी सीनो कुशादो आहे, असां इन करे सभु शयूं पोइ करे ऐं इहे इन्हनि शयुनि खे अॻ में वधाइणु घुरूं था। मूंखे साईं अली गुल चयो त तव्हां सब्र जो मुज़ाहिरो कयो ऐं यकीन ॼाणो त मुंहिंजो ईअं ई सब्र हूंदो साईं, पर इनशाअल्लाह तव्हांजे दुआउनि सां असांजो जेको सब्र आहे, असांजी जेका सचाई आहे, असांखे अञा कामयाबी बुलंद ताईं वठी वेंदी। असांखे जेको उस्तादनि जे मसइलनि ते हर तक़रीबन दोस्तनि ॻाल्हायो। ही कुझु मसइला मूं नोट कया त साईं मां अर्ज़ु हिकिड़ो कयां त काई बि शइ वाक़ई जेको आहे 4 महीननि वारनि खे 4 साल माण्हू उस्ताद सम्झनि था, पर साईं ईअं बि कोन्हे त जेको सुबुह शाम फेसबुक ते सुबुह सां घर उथी जेसीं ताईं घर में चांहि मिले तेसीं त मां 2-3 लाइनूं लिखी वठां। जेकॾहिं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असां उन्हनि ते बि हलियासीं त यकीन ॼाणो त असां पंहिंजे मक़सद तां हटी वेंदासीं। असां पंहिंजे मक़सद तां हटी वेंदासीं। असांजो मक़सदु इहो आहे, असां बाउंड आहियूं तव्हां इदारनि वटि। ज़िले सदर असांजे जेके आहिनि असांजे वर्किंग डिवीज़न जा सदर, असां यूनिटनि जा सदर, असां उन्हनि वटि बाउंड आहियूं। यूनिटनि वारा तव्हां खां सुवाल कनि, तव्हां जेको आहे डिवीज़न वारा असां खां सुवाल कयो त असां तव्हांखे ॿुधायूं, तव्हां तजवीज़ूं खणी अचो त असां उन ते अमल पैरा थियूं। त हीअ शयूं आहिनि, असां उन फेसबुकनि वारनि वटि जेको आहे बाउंड कोन्हियूं के। पर ॻाल्हि असुल इहा आहे त हिकिड़ा लिखनि था अॼु असांजे तंज़ीम में इस्तीफ़ा ॾेई छॾींदे, ॿिए ॾींहुं चयूं त मूंखे नालो न लिखियऊं, XYZ ऐलान कया मां मोटी पियुमि। बाबा जॾहिं तूं ॾिसे पियो हिन में नुक़सानु आहे सरासर, तूं चोथों मोटी बाबा बिस्मिल्लाह रहमान अॻे हल। त चवण जो मक़सदु आहे हीअ असां पंहिंजो नुक़सानु कंदासीं। त ख़ुदा मां हिन प्लेटफॉर्म तां सिंध जे पूरे उन्हनि महिरबाननि दोस्तनि खे जेके बिलख़ुसूस फेसबुक सां घणो इंट्रस्ट रखनि था, उन्हनि खे गुज़ारिश आहे त तामीरी सोच रखो, तामीरी जुमिला रखो ऐं तमामु जेको आहे हिकिड़ी बहितरीनु अंदाज़ सां हिकिड़ी पंहिंजी कैंपिंग हलायो। इहो न कयो
हिकिड़ी तंज़ीम आहे, हुनजो हिकिड़ो आइन आहे, हुनजो हिकिड़ो तरीक़ेकार आहे। ईअं जॾहिं सॼो मुल्क पाकिस्तान खे इमरान खान जेको आहे तबाह करे छॾियो आहे, उन जॻह ते सॼो मुल्क घोरा घोरा थो करे। छो न सॼो मुल्क एट ए टाइम हिकु ॾींहुं निकिरे त इमरान खान लही वञे? छो न थो निकिरे पियो? हर शइ जो पंहिंजो तरीक़ेकार आहे। होमवर्क हले थो उन्हनि जो बि, होमवर्क करे करे हिकिड़े ॾींहुं उहो इहो बि टास्क पंहिंजो पूरो कंदा। त अहिड़े तरीक़े सां असांजो बि होमवर्क हले थो पियो। छड़ो ईअं न आहे, पर जेके शयूं असांजूं मुलाक़ातुनि सां, मीटिंगुनि सां, मिलण सां, ॻाल्हाइण सां, टेबल टॉक सां निकिरंदियूं अचनि थियूं, असां उन्हनि शयुनि खे बि कंदा अचूं। असांजो हुन शइ जे लाइ बि होमवर्क हले थो पियो। ईअं कोन्हे वाक़ई साईं लाइ त सरकार खे कुझु न कुझु थिए ॾींदासीं। अवां दोस्तनि असांखे हिकिड़ो इहो मैंडेट ॾिनो आहे, ऐं वरी बि तव्हां पुछंदुमि त इहो जेकॾहिं असांखे मैंडेट आहे त असां इंशाअल्लाह कंहिं बि वक़्तु अहिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस करे सरकार खे असां चिटा पंहिंजो इन्हनि लाइ ॾेई छॾियूं। ॿियो साईं ॻाल्हाईंदो हलां प्रोफाइल पिक्चर जे हवाले सां। सो साईं असुल ॻाल्हि इहा आहे त साईं मुमताज़ कॾहिं कॾहिं कन जो दिली लॻाव कनि शख़्सनि सां हूंदो आहे, पर कॾहिं कॾहिं भली दिली लॻाव मुंहिंजो केतिरो बि आहे, पर केश करण लाइ बि फ़र्दनि जा नाला ऐं तस्वीरूं इस्तेमालु कयूं वेंदियूं आहिनि। पर ॻाल्हि असुल इहा ई आहे त जेकॾहिं केतिरा माण्हू मुंहिंजूं तस्वीरूं रखनि, मां केतिरनि खां हटायां। मां इहा कोशिशि ज़रूरु कंदुमि त महिरबानी करे जेकॾहिं मूंखे पंहिंजो दोस्त सम्झो था ऐं मुंहिंजी तस्वीर रखी त अहिड़ी ॿोली या अहिड़ो जुमिलो या अहिड़ी पोस्ट न रखो जो घटि में घटि मुंहिंजा जेके पहिरीं प्यारा हुजनि, मुंहिंजा सॼण हुजनि, पेटियल जा जेको आहे हिकिड़ा हल हुजनि, उन्हनि जी घटि में घटि दिलि आज़ादी जेको आहे न थिए। ऐं इन जो नोटिस तव्हांजी ॻाल्हि ज़रूरु वठंदुसि इन शइ ते। बायोमेट्रिक वारे जे हवाले सां साॻी ॻाल्हि आहे त साईं असांजी हर मीटिंग में बायोमेट्रिक जे लाइ इहा डिस्कस आहे त डिस्ट्रिक्ट लेवल ते आहे, बायोमेट्रिक डिस्ट्रिक्ट लेवल ते। हाणे हली हली कंहिं हद ताईं सरकार खे पाण बि मथे में जेको आहे हिकिड़ो तिॾो वेठो आहे त इहा ॿियो न त भई डायरेक्टर जे हवाले करे छॾे। ज़रूरु थींदी इहा डायरेक्टर वाले 5 ॾींहं थिए थी, 15 महीने ॿिनि में थी, पर ईंदी जेको आहे डायरेक्टर लेवल ते ज़रूरु ॾिसे। मलीर साईं वियो न थियो कराची वारो, असांखे तकलीफ़ त ॾींदी आहे त हाणे जेको मलीर ज़िले जे हवाले सां दोस्त ॻाल्हि करे वियो त मलीर ज़िले में असांजो मरकज़ी जेको आहे ऑफिस सेक्रेटरी उते हो मौजूदु, उनखे मूं चयो हो तव्हां वञो, पर जेकॾहिं उते असांजी मरकज़ी बाडीअ जी हिकिड़ी असांजी उहिदेदार अची वई आहे त इन्हनि जो को हर्ज़ु कोन्हे, पर चवण जो मक़सदु आहे उते वोटिंग उस्तादनि कई जेके वर्किंग कमेटी जा मेंबर हुआ। उते वोटिंग थी वई, वोट काउंट थी विया, फ़ैसिलो थी वियो 7-6 जो साईं गाली खान 7-6 जो जेको आहे रिज़ल्ट अची वियो। उन्हनि में ॿुधायो त बाबा जेको आहे ख़ासकेली साहिबु खटी वियो। खटी वञण खां पोइ इहे सभु थियण खां पोइ इहो साॻियो सीन जीअं बेटशाह में थियो अहिड़ो सीन पोइ उते थियो आहे। जॾहिं ऐलान थियो कागज़ पट लिखिजनि पिया, पोइ साईं कंहिंखे मायर कंहिं ॾिनी त दादा ठीकु आहे, हाणे जेको आहे तो बि असांखे वोट न ॾिनो, हाणे सुभाणे कंहिं थी सघे थो ईअं चयो हुजे त बाबा तूं बि तयारु हुजे अदब एतवार लाइ। इन शइ ते यकीननि नवां माण्हू बि असांजे हिन पंहिंजो मरकज़ी काबीना में साईं मोहम्मद यूसुफ असांजो दोस्त नओं आहे ऐं उहो अची वियो। थी सघे थो हुनजो जंहिंसां बि लॻाव, जंहिंसां इंट्रस्ट हो, मुमकिन आहे मां इन जे लाइ डिनाए नथो कयां, थी सघे थो हुन इमोशनल थी करे इन चयो हुजे त मुंहिंजो हिमायती जेको माण्हू आहे उहो हारिजी वियो ऐं हुनखे अहिड़ो को हुन जवाबु न हुजे, हुन पाण ते कंट्रोल न करे सघियो, पर उनजे बावजूदि ऐं सिधो कराची वियो जेको ॿ ॾींहं अॻु में। इन ई मैटर खे मूं ॿिन्ही धुरनि सां मिलियुमि, उनखां पोइ उन शख़्सियत वटि जंहिंजी हुन जेका सो बेइज़ती कई, मूं हुन वटि लॻे वियो घरु, हुन चयो साईं मूंखे तव्हांजे लाइ इज़त आहे, मूंखे यूसुफ कलमती जे लाइ बि इज़त आहे, पर हीअ शयूं जेके थियनि थियूं त इहे आईंदा तंज़ीम अञा कमज़ोर कंदियूं। बहरहाल हुन असांखे चयो साईं मुंहिंजे दिलि में का बि कॾहिं तव्हां लंघे आया आहियो ऐं मोहम्मद यूसुफ जो बि प्रोग्राम हो, पर अचानक हे यूसुफ ओड़े हेॾे अचे पियो त उते साईं अनारदीन छा लही बीहो त मां तुंहिंजे घर वटि बीठो आहियां, हाणे मूंखे न सवारी न छा, तूं महिरबानी कर मूं वटि मुंहिंजो तो में कमु आहे, लिहाज़ा मोटी वियो, टाइम देरि थी वियो न अची सघियो। इंशाअल्लाह ॿीहर इहो मैटर जेको आहे मलीर ज़िले जो सदर असांजो साॻियो ख़ासकेली साहिबु आहे, उनखे नोटिफिकेशन सुभाणे ते मिली वेंदो ऐं कयूं असांजो दोस्त आहे पर सीनियर नाइब सदर आहे,
उहो हुन चयो त मां ॻाल्हायां, मूंखे पर्ची आई, मूं चुमी वेही सघे थो, जेकॾहिं हुनखे को प्रॉब्लम आहे, का ऑब्ज़र्वेशन्स आहिनि त मूंखे लिखत में ॾेई छॾे, बाक़ी अदरवाइज़ हू ॻाल्हाइण जो हिन वक़्तु जेको आहे सो उनखे अलो असां नथा करे सघूं। उन सां गॾोगॾु सेफ सिस्टम जेके स्कूल दोस्तनि ॿुधाया त उन जे हवाले सां सेक्रेटरी साहिब सां असांजी वाक़ई ॻाल्हि थी। सेक्रेटरी साहिबु चयो त मूंखे तव्हां लिस्ट ॾियो। हाणे असां ज़ाहिर आहे डिस्कस कंदासीं, ॿिया उन ते जेको डॉक्यूमेंट्स तव्हां ॾींदव असांखे हेठां। हाणे उहो मूं दोस्तनि खे चयो तव्हां इहो मूंखे ॾियो त जिते जिते आहे ऐं उनजो डिफरेंस केतिरो आहे त असां हुन सां दलीलनि सां का ॻाल्हि रखूं। असां घटि में हिकिड़ो सिंध जो सदर ॻाल्हि रखे, उहा अहिड़ी त न रखूं असां जेकॾहिं असांजी उहा ॻाल्हि जो दलीलनि में खुटी पए। लिहाज़ा हिन महिल ताईं कंहिं बि अहिड़ी एविडेंस न ॾिनी आहे असांखे जो असां सेफ स्कूलनि जे हवाले सां पंहिंजो का शइ हुते रखी सघूं। ऐं उन सां गॾोगॾु जेके दोस्तनि चयो त कटौती वाक़ई मूंखे पहिरीं जेका ज़िले नौशर फिरोजी साईं पीर साहिबु ॾिनी हुई पंहिंजो रिपोर्ट त हीअ थी आहे। मूं इहा सेक्रेटरी साहिब खे इहा ॻाल्हि कई मीटिंग जे अंदरि, साईं बि शायदि हुआ। हुन चयो बाबा उस्ताद जा पैसा छो था कटिया वञनि, हीअ पघार उन सेक्रेटरी जा अल्फाज़ आहिनि त हीअ पघार जेका आहे त उहे उस्ताद जी कोन्हे, इहा पघार आहे उस्ताद जे बचनि जी। असां हुनजे बचनि जी जेका रोज़ी बंदि करूं या कटणु नथा करूं, थी सघे थो उनखे का ॿी पनिश ॾेई सघूं था जेकॾहिं अहिड़ो पंहिंजो एलिजिबल हूंदो त। पर उनजे बावजूदि हुन मूंखे चयो तव्हां मूंखे लिस्ट प्रोवाइड कयो, हिन जो रीज़न प्रोवाइड कयो त ऐं बिल्कुलु इहे जेके पैसा खटिया न वापसि करायो। मूं दोस्तनि खे चयो आहे, पर मूं वटि अञा ताईं उहा प्रॉपर वे में उहा लिस्ट अञा ताईं मूंखे बि न मिली सघी आहे जो मां जेको आहे सो सेक्रेटरी साहिब ताईं पहुचायां। सो हीअ जेके शयूं हुयूं असांजे ज़हननि में। बाक़ी रहियो साल इहो त असांजे ज़हन में बि आहे असां अपग्रेडेशन जे लाइ, मूं वटि कापी हीअ पई आहे जेका अपग्रेडेशन जे लाइ असां तजवीज़ूं असां ॾिनियूंसीं, जेको फाइल बि असां CM ॾे मूं करायो त हिनखे असांखे तव्हां लिखाराए ॾियो पुटअप समरी। उन सां गॾोगॾु सिर्फ़ु अपग्रेडेशन बि न, पर उन में असांजी इहे ई तजवीज़ूं बि हुयूं त असांखे जहिड़ो टीचिंग लाइन सेकेंडरी साइड खे आहे तहिड़ी टीचिंग लाइन जेका उहो असां न पढ़ायूं। अञा बि उहे बि असांजा ॿाहिरि आहिनि, असांजा दोस्त आहिनि, त टाइम स्केल असांखे जहिड़े तरीक़े तां उन्हनि खे ॾियो था टाइम स्केल ऐं टीचरनि खे, अहिड़े तरीक़े सां असांजे पिरामिड उस्ताद खे उन तर्ज़ ते असांखे बि टीचिंग ॾिनो वञे। माना असांजी ख़्वाहिश ई त असांखे बि 20 टाइम स्केल ॾिनो वञे। पर जेकॾहिं उहो 20 नथो मिले त किथे न किथे हुन ॻाल्हियुनि सां हली अॻिली शयूं हलंदियूं ऐं हलनि थियूं, पाइप लाइन में हलनि थियूं असांजी शयूं, त इहो ॿियो न त बि असां 17 या 18 ताईं अची सघूं था। ऐं इनशाला मूंखे ख़ुशी आहे त असां पिरामिड उस्ताद खे 17 18 टाइम स्केल वठी ॾेई सघंदा आहियूं। बाक़ी इहे क्लस्टर कैंपस स्कूल ही रोज़ जूं पॉलिसियूं सरकार जूं नयूं आहिनि। सिधी ॻाल्हि ॿुधायां तव्हांखे, उन दोस्त मूंखे चयो तव्हां सां हीअ मां कयां ऑफ द रिकॉर्ड ॻाल्हि थो, पर आउं तव्हांखे ऑन द रिकॉर्ड इहा ॻाल्हि थो ॿुधायां हिते त उन ऑफिस जो माण्हू आहे, नालो नथो खणां, उन सिस्टम जो माण्हू आहे, उन स्केल जो माण्हू आहे, ऑफिसर ग्रेड जो माण्हू आहे, हुन चयो कुझु बि न आहे, हीअ जेको आहे सो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेके इहे क्लस्टर कैंपस हब स्कूल हीअ सिर्फ़ु जेको आहे बजट खपाइण जो जेको तरीक़ेकार आहे। जेका असांखे हुते रिपोर्ट मिली हिन साल इहे एलिमेंट्री स्कूल जेको आहे त ट्रायल बेसिस ते हर तालुके में शायदि हिकिड़ो स्कूल या 2 स्कूल जेको आहे खणनि पिया। त आया की हब पिया कनि, त आया की असां हिन ॾिसूं त छा ॾियनि रिज़ल्ट, त पोइ हिन शइ खे मतिलबु थी सघे थो अञा पोइ हुननि जे प्लान ज़हन में ॿियो बि हुजे। हीअ पिरामिड उस्तादनि सां गॾोगॾु सिंध जे तालीम सां बि जेको इहो मज़ाक़ आहे त सिंध जी तालीम खे कहिड़े तरीक़े सां असां जेको पोइ रखूं, मुख़्तलिफ़ तरीक़ा करे पैसा कमायूं ऐं तालीम जेको आहे सो सही माना सिंध जो माण्हू या सिंध जो आवाम न वठी सघे, ताकी उन माण्हूअ में उहो सिंध जे माण्हू में उहो शौर पैदा न थिए। इनशाला असांखे तव्हांजी दुआ खपे, असां इन सिंध जे अवाम जे शौर खे बि बचाईंदासीं, सिंध जे तालीम खे बचाईंदासीं, पिरामिड उस्तादनि जी जेको जेतिरो वक़्तु असांजो हलियो असां इनशाला उन ते कंदासीं। ऐं उन सां गॾु कराचीअ जो क्यामारीअ जो जेको मसइलो दोस्तनि ॿुधायो, उन्हनि छा कयो त पाण मुराद ज़िलो जो ठही वियो क्यामारी, त हाणे उन में कुझु उहिदेदार क्यामारी ज़िले में अची विया।
हाणे आईन उसी तरीक़े सां जेके उहिदेदार अची विया उहे पंहिंजी जॻह ते बरक़रार रहणा आहिनि। जेके उहिदेदार उन में खुटनि था केतिरी जेका 2-3 जेकॾहिं सॼो जो सॼो हलियो वञे हा त नओं ढांचो ठहे हा पोइ बि मर्कज़ी काबीना पाण जेको आहे सो माण्हू उते डेप्यूट कंदी आहे, उहा उते तंज़ीमकारी कंदी आहे, उहा जेका मेंबरशिप कंदी आहे, उहा जेका टाउन जूं हदूं ऐं जेका इहे शइ तयन जो जेको आहे मुकमल करे उन खां पोइ जेको आहे सो जेकॾहिं टाइम पीरियड पूरो आहे थोरो आहे त ऑर्गेनाइज़र मुक़ररु करे छॾंदी आहे त उहा नेक्स्ट इलेक्शन में उहे पंहिंजो पाण चूंडींदी आहे। पर जेकॾहिं टाइम घणो आहे त उहे भली उहे 5 ॾींहंनि लाइ 10 ॾींहंनि लाइ महीने लाइ ऑर्गेनाइज़र मुक़ररु करे ठाहे ऐं उन्हनि जी जेको आहे सो इलेक्शन वारो जेको सिस्टम आहे उहो हाणे उनखे कंप्लीट पंहिंजी जमूरी तरीक़े सां बाडियूं अची वेंदियूं। असां उन जे लाइ ऐं पंहिंजो क्यामाड़ी जे हवाले सां मां जेको आहे सो मोहतरम असांजे मर्कज़ी काबीना मालिया सेक्रेटरी अब्दुल शकूर जेको आहे सो पंहिंजो सारंग साहिब खे उन कमेटीअ जो चेयरमैन करे मुक़ररु कयां थो ऐं उतां जे वेस्ट ज़िले जे सदर अख्तर नवाज़ खे बि उन कमेटीअ में मेंबर रखां थो ऐं उन सां गॾोगॾु डिवीज़न जो सदर आहे अनवर बलोच ऐं उनखे बि इन कमेटी में रखां थो त क्यामाड़ी ज़िले जी जेको आहे सो तंज़ीमकारी करे उन्हनि जे हदनि जो तयन करे ऐं जेको टाउन जेको आहे उन में पंहिंजो रहनि था त उन्हनि में जेको आहे तंज़ीमकारी करे बाज़ाब्ता तौरु उन्हनि खे जेको आहे सो बाडी चूंडे ॾिनी वञनि ताकी जेको आहे सो उन ज़िले में तंज़ीम जेको आहे सो कार वहिंवार जेको आहे सो पंहिंजो हली सघे। बाक़ी कुझु शयूं मुंहिंजे ज़हन में अञा ॿियूं हुयूं त जेकॾहिं इंशाअल्लाह असां अञा हिन ते होमवर्क कयूं था पिया ऐं असांजो जीअं साईं चयो त अव्हांखे बि गुज़ारिश आहे त तव्हां हेठि बि दोस्तनि के पंहिंजनि उस्तादनि खे मेंबरनि खे वोटरनि खे इहो ज़हनी तरह सां इहा शइ तव्हां बावर करायो त तव्हांजे इन्हनि मामलनि ख़ातिर रोडनि ते ज़रूरु ईंदासीं। होमवर्क हले थो पियो ज़हनी तरह उहे तयारु रहनि ऐं उन खां बाद में जॾहिं असां इहो शइ कयोसीं त उन वक़्तु असांखे हिकिड़ी एक्शन कमेटी ठाहिण जी ज़रूरत पवंदी जेका असां तहरीकुनि दौरान उहे बि जेको आहे सो ठहंदियूं। बहरहाल उहो असां एक्शन कमेटीअ जो जेको आहे सो ऐलान बाद में कंदासीं। बाक़ी इंशाअल्लाह अनक़रीब वरी इन जो तव्हांखे असां जेको आहे सिलो ॾींदासीं। तव्हां दोस्तनि जो काफ़ी ऐं टाइम वरितो आहे। बाक़ी असां जो सुबुह शाम ॾींहुं सॼो ॾींहुं असांजे ज़हन में आहे त प्राइमरी उस्ताद खे बेनिफिट कहिड़े तरीक़े सां वठी ॾियो। सो इंशाअल्लाह तव्हां दोस्तनि जो साथ रहियो, तव्हांजो असांखे दुआऊं रहूं। इंशाअल्लाह असां प्राइमरी उस्तादनि खे असांखे अहसासु आहे जेके असांजा दोस्त चवनि था असांजे लाइ सभु यंग आहिनि। ये अपग्रेडेशन जेके अचनि था इहे बि यंग आहिनि। जेके अलीगुल जहिड़ा असांजा दोस्त पिरी पियारा उहे बि यंग आहिनि। उहे बि जेको हाणे जेके चवंदा अलीगुल पोरो आहे त कावड़जी वेंदो। सो मूंखे उन्हनि सभिनि दोस्तनि लाइ इज़त आहे ऐं उन जे लाइ मूंखे जेको आहे रिकार्ड आहे। असांजी कोशिशि आहे असां कतनि बि असांजी इहो ज़हन में कोन्हे त असां सीनियरनि खे 17 वठी ॾियण जे हुन में असां जेको आहे न त अपग्रेडेशन खणी विया आहियूं, कॾहिं न खणी विया आहियूं। असां इहा अपग्रेडेशन बि वठंदासीं, सीनियरनि खे 17 बि वठी ॾींदासीं। इंशाअल्लाह इहा कोटा बि जेको हीअ हेल्थ कार्ड आहे असांजी कोशिशि आहे। पर असां हिकिड़े कुझु शयूं असांजूं ऑफ द रिकॉर्ड जेको असांजी डिस्कस हले थी कंहिं मोतबर कंहिं दोस्तनि कंहिं प्रीपेयरनि सां। सो मुंहिंजी गुज़ारिश इहा हूंदी तव्हां सभिनि दोस्तनि खे त सभु दोस्त कंहिं न कंहिं पार्टी सां कंहिं न कंहिं दौर सां वांगुरु ज़रूरु आहियूं। जिते बि जंहिं दोस्त जो तालुक़ु आहे वास्तो आहे ज़िले सदर जो तालुके सदर जो त जेतिरी बि हेल्प थी सघे उहा असां कोशिशि करे वठूं ताकी असां प्राइमरी उस्तादनि खे हिकिड़ो बेनिफिट ॾेई वञूं। जेतिरो पीरियड असांखे हीअ आहे ऐं मूंखे जेकॾहिं हीअ लॻनि था हालात जेके दोस्तनि जा त पोइ शायदि जेसीं ताईं असां रिटायर कयूं तेसीं ताईं तव्हां ऐं असां हिन उहिदनि ते बरक़रार रहूं। पर जेकॾहिं दोस्त सम्झी सोची आया हिन तरह मां आया मुमकिन आहे त वरी टाइम पीरियड ते वरी नए सिर वरी नयूं जेको आहे इलेक्शन थियनि। तव्हां सभिनि दोस्तनि जी महिरबानी। ऐं मां हक़ीक़त में त हिकु त इहो